अउ दीदी, सब बने बने हो? हाँ, सब बढ़िया बढ़िया। का साग रांधे रहे हो? लौकी बना रहे हैं। रेखा, जा भाभी, चाल दे, का कर रहे हो? हाँ, तो मैं नहीं जाऊँ। जा ना, जान दे का, नल खुल गे, मैं पानी भरहूँ, तेकर से गाली नहीं दे सकता, गाली नहीं देना। ए दीदी, हम वही चला कहिथे चाय दे बर, मैं नहीं जाऊँ ला चाय दे बर। अच्छा। चाय तो एक कनिक जा ना, दे के आ जा। अरे, ते नहीं जानस दीदी, मोर जेठानी ला, ओला कतको सुघर चाय देबे, त नइच मिठाथे कहिथे, अउ बुराई करथे चे, त ओला कोने देही? अरे चुप ना हो भाई के, चुप ना हो। अभी तो रुको। ते नहीं जानस दीदी, नहीं अभी, अउ अत्ती बुराई करथे वो, ओला मैं खाय ल नहीं दंव, चाय नहीं दंव मैं, मोर जी कउवा गे हे ओखर बर, मैं नइच दंव ओला। अरे भाई के, चुप ना हो, चुप ना हो। ते नहीं जानस वो, ते नहीं जानस। अरे भाई के, चुप, चुप, चुप। अरे तो मोला बता दे। अब तू गया बेटा, अब तू गया। ए दीदी, तोरेच बर चाय लात हो, तोरेच बर चाय लात हंव, मान हो वाली हो। अभी बतात हंव तोला। सुन डरिस का दीदी, दीदी बुराई करत रही ता वो। मैं तो चुप बोले हंव तो सुने नहीं है। दादा, अब कइसे करही वो? दादा। ए दीदी, ते कहाँ जात हस? झन जा ना हो, जेन कहिबे तेन मैं करहूँ, तोला रोज चाय बना के देहूँ, तोर पाँव परत हंव, ते झन जा ना हो, झन जा ना हो, हाँ वो। तैं मोर बहुत बुराई करथस, मोला कई झन बताए हवं, सुने हवं। तोर पाँव परत हंव दीदी, तोर बुराई नहीं करंव मैं, हो ते झन जा ना घर छोड़ के, हो तोर पाँव परत हंव दीदी, झन जा ना हो, हाँ वो। मैं नहीं जात हंव घर ले, तैं घर ले निकल। काबर, काबर कहे हंव भगवान, मोला निकाला होगे घर ले। चल।